नहीं सकत हे। हमर भोला भाई अभी रेंग नहीं सकत हे। ये दे हमर भोला भाई हा। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में। अउ अभी फिर से चालू करत हन ये दिन के नया, अउ नहा खोर के पूजा पाठ करके पूरा मतलब पूजा पाठ करके अगरबत्ती जला के सब चीज़ रेडी है। अउ यहाँ से पोहा वोहा खाबो, थोड़ा से रेस्ट करना है करबो, ओकर बाद फिर निकलबो। अउ ये व्लॉग ला अभी फिर चालू करत हूँ। अउ एती पूरा पब्लिक है अभी, वह देकर हमर पोहा बनत है, ट्राली के जस्ट साइड में अउ पिकअप के पीछे में। अउ दिखाथन पोहा वोहा बनई कैसे कैसे का है, सेवादार मन सब आहे, सब वो मन सेवा करत हे, पोहा वोहा बना के देथे। तब जाथन अउ दिखाथन आप मन ला, पोहा खाबो संगवारी, ओकर बाद फिर से निकलबो। तब लगे रहा वीडियो में। तो संगवारी हो, अभी आगे हन पोहा कर, पोहा वोहा बन गए हे। अउ ये चाचा मन बनात हे, ओ भाई चाचा एमन बनात हे। अउ पोहा तैयार हो गए, खाए के भी चालू हो गए। तब यहाँ पोहा वोहा खाबो अउ फिर थोड़ा से रेस्ट करबो, ओकर बाद निकलबो। दे गाड़ी भी खड़े हे कर। अउ बम मन खाए के तलोक चालू कर रहे। कैसे भोला, कैसे बने? स्वादिष्ट। तो संगवारी हो, अभी थोड़ा से रेस्ट करबो पोहा वोहा खाए के बाद, ओकर बाद सीधा निकलबो अपन दूसरा सीधा यात्रा में। अउ सीधा सीधा मतलब रोड में देखाबो, ओकर बाद दूसरा जो स्टेशन पड़ही वही कर देखाबो। तब बने रहा वीडियो में संगवारी हो। तो संगवारी हो, अभी कांवर वांवर पकड़बो, ओकर बाद फिर आगे निकलबो। अउ पोहा वोहा खा रहे हैं हम, रेस्ट वेस्ट नहीं करत हन, एकर रुकत उकत नहीं हन, कोई ऐसे रुकई उकई नहीं है। अउ ये दे देवेन कांवर, वो भूख लागत कहात हे, केला खात हन कहात हे। प्रसाद वाला हरे संगवारी। प्रसाद वाला हरे, एमे चढ़े रहिसे, एला मैं चढ़ाए रहूं, अउ ओला देवेन चढ़ाए रहिसे भोलेनाथ ऊपर। कैसे करी, भोले बाबा सब में राजी है। अउ सबसे अलग कांवर में एकर हे, देवेन के हा। देख लो। सरवन बेटा वाला है। सरवन बेटा वाला। अउ वो दे त्रिशूल वाला है, धनुष वाला का। अउ अभी निकलथन कांवर वांवर पकड़ के, अउ सीधा मिलबो रास्ता में। तो संगवारी हो, अभी दुकली अउ सिरपुर के बीच में हेबन हमन ह, अउ उतना दूर आ गए हन। अउ आधा आदमी आगे में हे, अउ आधा आदमी पीछे में, अउ एकदम सुनसान रोड, बस तीन झन आदमी। अउ देवेन? अउ त संगवारी हो, तीने झन हन, करत डर लागत हे, सुनसान हे रोड ह। पोटा कांपत हे। सब्सक्राइब करो तान ठीक हो जाही हो। अउ वीडियो ल पूरा देखो संगवारी हो, अभी बहुत मजा आने वाला है। देखा तो रात के वीडियो देखे हो ना, मजा आइसे, आगे भी मजा आई। हमर कलाकार सिंगर अभी लेट है, डीजल पानी चढ़ायल गए हो। ता वीडियो ल पूरा देखो संगवारी हो। वीडियो ल पूरा देखो संगवारी हो, बार बार निवेदन है आप मन से यार। आपके वीडियो बनाओ। धन संपत्ति तो अभी ये दे बहुत ज्यादा लाभ हो। एक दू ठो गाड़ी आथे, अउ आगे में सब झन सन मिलबो, तब फिर बनाबो वीडियो। संगवारी हो, अभी सिरपुर पहुंच गए हन, सिरपुर पहुंच के पोहा वगैरह चलत हे। ये दूसरा मतलब निकले हन तेकर दूसरे मतलब दूसरा जगह रुके हन। अउ तब सब अभी थके मांजे हे, आधा आदमी निकल गए हे, अउ आधा तो रुके हन, वो खाए बर बचे रहिस त। तो मिलथन सीधा रोड में, अउ ज्यादा कुछ देखा नहीं पाहूं संगवारी हो, काबर पानी गिर गए रहिसे, पूरा बैग वैग भीज गए। तो संगवारी हो, सीधा मिलथन रोड में। तो संगवारी हो, अभी निकल गए हन फिर से, अउ अभी दो झन हन, अउ बाकी मन सब आगे निकल गए हे, काबर हमन थोड़ा लेट से हो गए रहेन, खवई पियई पीछे हो गए रहेन, ओकर सेती। अउ आगे में हेबे, अउ आगे में मिल के देखाहूँ आप मन ला। एक साथ जात हमन ह, अभी दो झन भर पाछू हन, अउ दो झन पाछू में ओदे, सब सीधा मिलथन उही कर। तो अभी थोड़ा हालत बहुत ज़्यादा गंभीर है संगवारी हो, तो ज़्यादा कुछ दिखा नहीं सकत हन। अउ पानी भी गिरत रहिसे, बहुत ज़्यादा पानी गिरत रहिसे, पूरा गीला हो गए रहेन। तब मिलथन सीधा। कमर पकड़ने का यही तरीका है क्या भाई? हाँ, हाँ, तो ये याद है। बोलो बम। बोलो बम। कस के बोलो। बोल बम। बोलिक बोला। बोल बम। बोल कर क्या? बोल बम। बोलो बम। बोल बम। बोल बम। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोलो बम। बोल बम। कस के बोलो। बोल बम। बोल बम। बोल बम। बोलो बम। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोल बम। बोल बम। बोलो बम। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोलिक बोला। बोल बम। कस के बोलो। बोल बम। बोलो बम। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोलो बम। बोल बम। कस के बोलो। बोल बम। बोलो बम। बोल बम। संगवारी हो, अभी बिरझुली पहुँचने वाला हन। अउ आगू म अघवा गे हे, मतलब बहुत दूर आगे चल दे रहेन। बाथरूम पेशाब के नाम से रुके रहेन, अउ बहुत दूर पाछू हो गए। अब मंजिल ज्यादा दूर नहीं। अब मंजिल ज्यादा दूर नहीं है, जाना है, सोना है वहाँ। खाना वाना बना है कि नहीं बना है ते पता नहीं, लेकिन वहाँ जाना है, सोना भर है, काबर सब थर्रा गे हे। सब थर्रा गे हे, काबर महू कोई नहीं हो, महू गरु में। संगवारी हो, अभी बिरझुली पहुँचने वाला हन, 5 किलोमीटर धुरिया हन, अउ आधा आदमी बस आहन, बस 10 आदमी बस आहन, अउ आधा मन ओकर बैठे सूते, अउ एकर हमन रेस्ट करत हन छाँव में, ओकर बाद फिर निकलबो। अउ ज़्यादा कुछ दिखा नहीं पात हन संगवारी हो, ओकर लिए क्षमा, काबर बहुत ज़्यादा गर्मी है। एकर पहली, जस्ट पहली बहुत ज़्यादा बारिश रहिस हे। अउ शकल मन ला देख सकथो कैसे है सबके। अउ पैर मन के तो ज़्यादा हालत खराब हो गए, रेंगे में पता चलत हे। संगवारी हो, सीधा रास्ता में मिलथन या फिर घर में, हो सके तो रास्ता में देखाबो, अगर हमर पूरा पब्लिक आ जाही तब। संगवारी हो, हमन पहुंच गे रहेन बिरझुली दादा घर। अउ दादा घर रुकथन, ए ओकर छत हे, अउ बाकी झन सब झन नीचे में। अउ भोला भाई मोर अभी मालिश वालिश करत हे, बहुत ज़्यादा हो गे रहेन। अउ आते साठ सीधा सुत गे रहेन, त वीडियो वीडियो हम कुछ दिखा नहीं पाहन। अउ शाम हो गए पूरा, अभी उठे हन, खाना वाना खा के सुत गे रहेन। भोला के चलत मालिश, अउ सबके ल करना है। मैं भोला ला करहूँ, भोला मोला करत हे, इसे वाला कोई यही नहीं है। अउ दादा दादी से भी मिलहूँ। तो संगवारी हो, बने रहू कंटिन्यू। अउ कल आज ही व्लॉग है, एंजॉय करो, बने रहो वीडियो में। लगाओ ना, सिराओ। देखो, धर के जाऊँ मांग से। मन में लगाओ। मैं एकर बारे में जेल ले हूँ, सोचे रहा। अच्छा, बोले दो। ते बोल ना गा, ते बोल ना गा। त संगवारी हो, अभी सबके हालत खराब हो गए टनाटन। मोरो ये दे, पूरा गरम पट्टी बन गए। और आगे वीडियो देखो, फुल मजा आने वाला है, पूरा मालिश। अभी पूरा बैगा गुनिया मन निकली। ये देखे ती मालिश करत हे भाई। हाँ, कैसे लागत जी तोला मालिश करत त? बने लागे? हाँ, फोकट की ना। कैसे लागत हे? 500 ही 500। कैसे लागत हे? आज की नहीं चलता हम लोगों के पास। अरे टोर मत रही। कैसे लागत हे? बने लागत ना। अउ कैसे लागत हे? अब खराब लागत हे। अब खराब लागत हे। अब पलट। पूरा टोर दे गोड़ हाथ ला। ऐसे पलट, रुक ना, एकर एक कनिक बाचे है ना। वो अब्बड़ काम धाम में जाथे यार। वाह, अभी भैया शादी होही अभी, ओकरे से जीता आएगा कांवड़ यात्रा में। सीधा कर, पूरा रिलैक्स हो, हाथ ला सीधा कर। अच्छा, आप कट जा कर ला किच्छा। अब देख, अब तीर से देखा, तीर से। चलना, चलना, वो दिख जाइयो। तीन, चार। गला, गला। त संगवारी हो, इसन तो अभी बहुत जन के देखे ल मिली, काहे पूरा छत में अभी यही हो मन ह। मोर बैग हो गए तैयार, मतलब यही सोना है। एकरो मालिश हो गए, तेकर सेती हरे एक जन के अउ होथे, ये दे। एकर तो पुलम नहीं टेकत हे। त संगवारी हो, वीडियो ल पूरा देखो अउ नया हो ते चैनल ला सब्सक्राइब करो भाई। काहे सब्सक्राइब करत हो त एक अलग मया मिलथे, अलग अलग। मालिश हो गई, मालिश। हाँ, मालिश, चाय, चाय पीबे। त आगे वीडियो ल देखत रहो संगवारी, आगू का होथे, कैसे होथे, ओला देखो, कमेंट करो, लाइक करो, शेयर करो। अउ ये वीडियो ल देखे देखे अब अपार संपत्ति हो, अपार धन की प्राप्ति हो, ऐसा मेरा दुआ। त संगवारी हो, अभी एक झन के हालत अतना खराब हे कि वो बेचारा रेंग नहीं सकत हे। हमर भोला भाई अभी रेंग नहीं सकत हे। ये दे हमर भोला भाई, अभी एकर होही कोंडागांव वाला इलाज होही अभी एकर। देखथन अभी इलाज कैसे टाइप होथे देखथन। अउ आप मन भी आओ इलाज करवाए बर, ज्यादा नहीं है, 500 प्लस लगथे बस। ऐसे सुतना जी, ऐसे सुतना जी। मैं त करत गा, एक नंबर लगी तो। ए, भोला राम, का का प्रॉब्लम है, बता दे संगवारी मन ला, बता दे ना। रेंग नहीं सकन भाई मैं। बोल बम में आ रहिस का? त बने लागिस? एक नंबर लगत हे। हाँ, ये दे, देख, झटका मत दे ज्यादा, टूट जाही गोड़ हाथ। ए, तन्नू। जा देख रे, छेदा हाथी चला, की रे का? ये रे। ये रे, हाँ। तीन, अच्छा, अरे, ये हरे का यार। ये संगवारी एकर हो गे रिहिस, गड़ गे रिहिस भाई के। अभी इलाज करत हे वैद्य राजा हमर। ये निकाल, तेल ला लगा दे न, तेल ला लगा दे। दे भोला, तेल कहाँ है? तेल? मोर ला मैं करो, ओकर बाद करबे। त संगवारी हो, अभी नवा वीडियो में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। जेकर चैनल हरे ते अभी काम करत हे, वो साइड देख सकते हो, काम करत हे भाई हा। ये साइड हे दे। अउ बिस्किट इस्किट सब हे। अउ ये साइड हे हमर भाई, ये दे व्यवस्था सोए में लग गे। ये सोही के सोबे जी अभी? हाँ भाई, मैं सोवत हूँ मैं। सो रहा था। कितना बजे निकलना है? सुबह के 4 बजे। सुबह का 4 बजे निकलेंगे। तो संगवारी हो, अभी मालिश चलत हे भाई मन के। हाँ, जला लेना था भाई, जला देन भाई। ये रहा संगवारी हो, पूरा मालिश चलत हे। काहे गोड़ हाथ फूल गे, अभी लगभग 15 घंटा लगातार चले हे पैदल। दे भाई मन हे, ये हमर सुदर्शन भाई हे, तो ज्यादा एकदम गंभीर स्थिति में। आए बर थोड़ा सोचो संगवारी हो, आप मन भी, काहे 100 किलोमीटर प्लस हे गांव के जो दूरी है वो है। अउ ये दे जो हमर चैनल के ओनर हे, वो खुद लगे हे काम में, देख सकते हो ये दे। एटवा कैसे करथे रे साले, बीड़ी पिया थे। होई। देख ना भाई, एड़ा फोटो खींचा, एड़ा पिया जात, एड़ा तो कैसे लागत हे तोला मालिश करत ता? ठीक लागत हे। ठीक लागत हे। का बैरासु रे, बता का? का बैरासु? सुन, ते काबर आहस? ते काबर आहस? मालिश वाला हस कि बीड़ी वाला हस? संगवारी हो, बीड़ी पीथे टुरा, ये देख सकते हो साक्षात। एती हमर भोला भाई हे, भोला भाई इतना मालिश करत हस, कुछ बोल ना यार। हाँ यार, चलत मालिश भाई हे। काय सेवा दे लगथे का सेवादार मन खुद? सेवादार मन तो नहीं यार, सेवा करे लागत हे अपन ला। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो आप मन, त हमर आदि भाई के अभी होत हे मालिश। कैसे लगत रे बेटा? अच्छा लग रहा है। हाँ, मालिश कराते हुए। फोकट के ना? पैसा के रहती तो नहीं कराता हूँ। हाँ, तो कतना कर रहेंगे इसकी गाड़ी में चढ़ गए? हाँ? नहीं चढ़ा हूँ भैया। मन से नहीं से हाँ। अभी ये दे पूरा लाइन में लगे हे बच्चा मन ह। अब एती ये दे केरा खवैया हे, पूरा बेग के निकाल के ला। कैसे लगथे इमन जाने, दूसरा के बेग ला छीथे दे। हाँ, पूरा ए साइड मालिश चलत हे संगवारी हो, झमाझम। अउ अभी शाम के 7 बजत हे, खाना पीना नीचे में बनत हे, आगे ओल दिखाबो आप मन ला। लेकिन ये जरूरी हे काय, आज फिर निकलना हे हमला, लगभग वही 3 बजे फिर निकलना हे यात्रा में। दुखदाई हे यात्रा। आज 30 से 30 किलोमीटर, 30 किलोमीटर कहाँ थे? बता देना। 25 से 30 किलोमीटर फिर चलना है भाई आज। परसों हो सकथे कल फिर ये नौबत आ सकथे। ये नौबत आ सकथे काली, वही चो है। काय पूरा नाने नाने ये दे। परसों रक्षाबंधन है। अभी, अउ बीते बात का होए आजकल के बता जी। बीते बात आज तो भाई, जे आदमी पूछन किलोमीटर हे, 10 किलोमीटर हे गिस एक आदमी, 10 किलोमीटर रेंगेन, फिर दूरिया भाई एक आदमी पूछेन 3 किलोमीटर गिस, फिर 6 किलोमीटर रेंगेन, फिर पहुँचेन पुलिया पास, ओकर ले कथे 5 किलोमीटर, तब आखिरी में सफर तय होइस भाई। बहुत लगभग वही 12 बजे रात के निकले रहेन, ते दिन के 3:30 बजे स्टेशन में पहुँचे हन। ओ, नी लागे हो। अरे, तन्नू हे जो मालिश करा डरे हे। सेवा जोहार। सेवा जोहार। ये देखा जरा एकर मालिश। टूट जाही तइसे लागथे नहीं, कर कर करके। तोड़ देना। क्या हो गया का? अउ कोन आत हो जी, आओ जी। आ चला, चला, चला। भाई मन रात भर फोकट के ना। परसों राखी बंधन हे।